तेरी प्यारी प्यारी रोज भाई टिके नाची दियो भाई टिके नाची तेरी प्यारी प्यारी रोज मोरा बोले पाए मुझे ये मोर या बोले भाई कौन है लो पप्पे नहीं थी बिरोगे लो डालो तू छोटा मोर कौन है यार स्नेक स्नेक कौन अरे भाई स्नेक वीडियो बनाउची ना आयो रे मां कौन अब कौन डालो नाची दबो टिके आ लब कौन को किछि नेबी नेलो आई कौन लाल हाथ में लब जोर से नाचिले गोटे बड़ टमाटो सॉस बोतल देला छोट टमाटो सॉस बोतलटा देला दउछि मुबा कहली छोट टमाटो सॉसटा दियो मु बा कहली बड़ टमाटो सॉस दियो बड़ा तो मु कहली छोटटा दियो छोटटा दियो बड़टा दियो ना मोर छोट दरकार आ ये भाई ना आ भाउज तो कहउछंती बड़ टमाटो सॉसटा नै जाउ ना ओह नो से मोर कहबे मो टमाटो सॉस मते दियो बुझबी आ बुझिलो भाई ना एरा काम